श्रीमहागणाधिपतये नमः। प्रणोदेवी सरस्वती वाजेर्वाजनेपते धीनाम विद्यवतु श्रीमहासरस्वत्यै नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। गुरवे सर्वलोकानां भवे भवरोगिणां हृदये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवास्महे। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। देवीं वाचमन्देवास्तां विश्वरूपाः प्रसवो वदन्ति सा नो मन्द्रेशमूर्धन्धः नादिर्भागस्मान् सुदयितु अयं मुहूर्तः शुभमुहूर्तोऽस्तु शुभमस्तु। यशिवो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गलां तयोः संस्मरणार्थं सर्वतो जयमङ्गलम्। वागीशाध्याय सुनः सर्वाद्दाना उपक्रमे नन्नत्वा कृतकृत्या सुस्तन्नमामि गजाननम् अचिन्त्याभ्यक्तरूपा जानिगुणादिगुणात्मने समस्यगदाधारा मूर्तये ब्रह्मणे नमः। शुक्लां वरदं विष्णुभुजवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदेवतेन्द्रियगोस्मराणि यत्र योगीश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयोद्भूतरुद्रवाणीतन्मतं मम अनन्याश्चिन्तयन्तो मां विजनाः परिभासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। स्मृते सकलकल्याणं धनं विद्र्यायते पुरुषस्तमयं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलम्। येषां हृदस्थो भगवान् मङ्गलागतनं हरिः लाभस्तेषां जयस्तेषां ततस्तेषां पराभवः। येषां देवरस्यामोदयस्तो जनार्दनः आपदां हर्तारं धातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते। ओं श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः। ललितपुरन्दराभ्यां नमः। अर्जुनविशिष्टाभ्यां नमः। श्रीसीतारामाभ्यां नमः। सर्वेभ्यो महाजनेभ्यो ब्राह्मणेभ्यो वेदविद्भ्यो नमो नमः। हस्तं प्रक्षाल्य ओं केशवाय स्वाहा ओं नारायणाय स्वाहा ओं माधवाय स्वाहा ओं गोविन्दाय नमो नमः। ओं केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविन्दाय नमः। सर्वराजवन्ये ओं केशवाय स्वाहा ओं नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः। ओं हस्तं प्रक्षाल्य ओं गोविन्दाय नमः। నలుగురు నమస్కారం చేసుకోండి చెప్పండి. గోవింద విష్ణు మధుసూదన త్రివిక్రమ వామన శ్రీధర ఋషికేశ పద్మనాభ దామోదర సంకర్షణ వాసుదేవ ప్రద్యుమ్న అనిరుద్ధ పురుషోత్తమ అధోక్షజ నారసింహ అచ్యుత జనార్దన ఉపేంద్ర హరయే శ్రీకృష్ణాయ నమో నమః. భూతప్రేత విఘ్నకర్తు నివారణం సకృతం మంత్రం ఉచ్చార్య ఆసనం పరికల్పితం అంగుళ్యగ్రే నాసికాగ్రం సంపీడ్యం పాపనాశనం ప్రాణాయామం ఇదం ప్రోక్తం ఋషిభిః పరికల్పితం మమ ఉపార్త సమస్త దురిత క్షయద్వారా శ్రీ పరమేశ్వర ఉద్దిశ్య పరమేశ్వర ప్రీత్యర్థం శుభాభ్యాం శుభే శోభనే అభ్యుదయ ముహూర్తే మహావిష్ణోః ఆగ్నేయ ప్రవర్త మానస్య
अद्य ब्रह्मणः द्वितीया परार्धे श्वेता वराह कल्पे वैवस्वता मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिण दिग्भागे श्रीशैलस्य आग्नेय प्रदेशे कृष्णा कावेरी मध्य प्रदेशे भगवतालये श्रीरामलिंगेश्वर स्वामी देवता सन्निधौ अस्मिन् वर्तमानेन व्यावहारिक चान्द्रमानेन षष्ठीश्री क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणागणे शरदृतौ कार्तीकमासे शुक्लपक्षे अष्टम्यां तिथौ वासरः वासरस्तु स्थिरवासर युक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकर्ण एवं गुण विशेषण विशिष्टाया शुभतिथौ श्रीमान्नो श्रीमतः मम गोत्रः यशमानमनुष्य भाद्रशकस्य व्यङ्गचक्रसंसुन्नं देश तत्त्वमदेशमुद्स्य सत्सदवरधनं देश शिवसस्वतोषस्य कार्तिकशुभं देश तत्त्वमदेशमुद्स्य नागसायस्वतसुन्नं देश यशमानमनुष्यपुत्रस्य नागसायदुर्गाष्टदर्शनं देश यशमानमनुष्यपुत्रस्य नागसायसुन्दरदुर्गालक्ष्मीसहस्रं देश गोपालपुत्रस्य कुलरत्नं देश विदर्शनं देश अवनशनं देश अमितं देश सत्सवरत्नं देश निकटनं देश यशमानमनुष्य शिवसस्वतोषस्य गोपालनं देश Sirishnam Desha, Veldamaksham Jatakasya, Devi Sivasanam Desha, Vashadvanaj Manusha, Sivasasana Bhasha, Hematanam Desha, Vasantamanam Desha, Sahitanam Desha, Sashamanishvam Desha, Shamamisha Shasnam Desha, Ekipatapasya, Vidishnam Desha, Reshminam Desha, Koshanam Desha, Chandapapasya, Saturnam Desha, Vashadvanaj Manusha, Dhruvadesam Desha, Mandranam Desha, Aswatranam Desha, Kavanam Desha, Vashadvanaj Manusha, Mekapapasya, Yadanam Desha, Desha, Janakaram Desha, Vaidehinam Desha, Venkatesava Sai, Vishalanam Desha, Mokshanam Desha, Vishadmana Desha, Sasukam Desha, Navashmanam Desha, Mamasanam Desha, Pamasanam Desha, Denam Desha, Sashanam Desha, Samatam Desha, Padmashanam Desha, Nusatanam Desha, Vishanam Desha, Pranam Desha, Ashotanam Desha, Sujanam Desha, Akanam Desha, Satanam Desha, Hadvashanam Desha, Natasanam Desha, Tatam Desha, Sunatanam Desha, Purneshwakam Desha, Nagasasanam Desha, Tatam Desha, Nutanam Desha, Vishadwana Desha, Tasmanam Desha, Angusabaranam Desha, Subhashanam Desha, Pradokmanam Desha, Divya Vijayanam Divya Lakshmi Devanam Desha, Vishadwana Desha, Rejalagatam Desha, Pradeshanam Desha, Mangalam Desha, Jaspanam Desha, Jaganam Desha, Krishnam Desha, Amyanam Desha, Satyashnam Desha, Sandipnam Desha, Santoshnam Desha, Vivashanam Desha, Ashoknam Desha, Vijalashnam Desha, Yeshwanam Desha, Palagatam Desha, Amsekrishnam Desha, Kirtijotanam Desha, Ketam Krishnam Desha, Srinivasranam Desha, Savitanam Desha, Kanvasakam Desha, Patikapam Shanam Desha, Tatam Desha, Indranam Desha, Tatpatrasha, Rajavendra Sabanam Desha, Sabanam Desha, Sitamanushnam Desha, Pradokatapasya, Kotapatanam Desha, Tatam Desha, Lakshminam Desha, Akshayanam Desha, Abhayavatanam Desha, Rajavendra Janikaram Rasam Desha, Harikatam Desha, Shamuna Sri Lakshmi Srinikanam Desha, Rejalagutapasya, Rejalagutapasya, Karanam Desha, Niyamanam Desha, Jiskanam Desha, Shukram Desha, Pamanagutapasya, Hanumanam Desha, Devinam Desha, Madhukrishnam Desha, Ravinam Desha, Vishadwana Manusha, Madhuragutapasya, Sarishakam Desha, Srijanam Desha, Jasudrakam Desha, Wisdanam Desha, Sri Hanuman Cattle Feed Nam Desha, Hanuman Transport Nam Desha, Kupigatur Desha, Kabab Nam Desha, Lakshmi Nam Desha, Venkateshwar Nam Desha, Kumar Nam Desha, Yashadwana Manusha, Vasavasta, Enrique Hesrish Nam Desha, Yashadwana Manusha, Patnala Desha, Srinas Nam Desha, Jyotu Nam Desha, Sampraj Nam Desha, Hemant Nam Desha, Yashadwana Manusha, Paspur Desha, Rata Nam Desha, Vejalagutapasya Desha, Yashadwana Manusha, Gautam Desha, Vasavasta Nam Desha, Vishara Nam Desha, Bhadra Desha, Vasudha Nam Desha, Tukapana Nam Shanmu Bhadras Nam Desha, Radhanam Desha, Ardeshwakam Desha, Mameswaram Desha, Samudram
దేశ వెంకటరాజేశ్వర నామ దేశ యువన కార్తికేయ నామ దేశ యశయజమాన జిగ్నేష్ భారతదేశ దేశ ఆయుష్ నామ దేశ పవనహారక నామ దేశ రితేష్ నామ దేశ యశయజమాన జిగ్నేష్ రేశ్వర దేశ వెంకటేశ్వర నామ దేశ వెంకట నామ దేశ శ్రీహరి నామ దేశ శివచంద్ర నామ దేశ మనోజ్ నామ దేశ భారతదేశ నామ దేశ వెంకట బాలసుబ్రహ్మణ్య నామ దేశ శారదాదేవి నామ దేశ సహ కుటుంబాన मम अस्माकं सह कुटुम्बानां क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काम्य मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं इष्टकाम्यार्थ फलसिद्ध्यर्थं संपूर्ण मम देह आरोग्यता फलसिद्ध्यर्थं मार्कण्डेय आयुष्याभिवृद्ध्यर्थं श्री रामलिंगेश्वर स्वामी देवता अनुग्रह फलसिद्ध्यर्थं रुद्रवार होम हवनाख्यं कर्म करिष्ये। ओम चत्वारि शृङ्गात्रय अस्य पादा द्वे हस्तासो अस्या तथा बद्धपशहरनिमिति महादेवमर्त्याम् आविवेश यज्ञेश्वरं ध्यायामि सप्तहस्तशतशृङ्गः सप्तजह्वोद्विशीर्षकः त्रिपात् प्रसन्नवदनः सुखासीनस्मितः स्वाहा दक्षिणे पार्श्वे देवीं वामे सदान्धः बिभ्रचक्रहस्तैस्तु शक्तमन्नं सर्वं तोमरं व्यजनं वामे कृतपात्रं ददारयन् मेषारूढञ्जलाबद्धं मोहायुधं द्वमध्वनिर्लोहिता संसप्ताच्च सर्वकामदम् आत्मा मुखमासिर्वेमध्यायेताशनं येषे देवः प्रतिशो सर्वा पूर्वजसौ गर्भे अन्तः सविजातमानस्य दृश्यमानः प्रत्यमुखः आस्तु श्री विश्वतोमुखः हे प्रामुखाग्नये देवाः मम अभिमुखो भव सुमुखो भव सुप्रसन्न भव वरदो भव यतो पृथ्व्याः विर्गृहाणा ओं भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वरकेण पाणिना प्रदक्षिणमग्निं परिसमोक्ष्य ॐ अग्नये नमः हुतवहाय नमः हुताशिने नमः कृष्णवर्त्मने नमः देवमुखाय नमः सप्तजिह्वाय नमः वैश्वानराय नमः जातवेदसे नमः दक्षिणोत्तरे उत्तराधरे प्रागोत्तरे ईश्वरदभिरज्ञं प्रागादि प्रदक्षिणं पृथक् पृथक् परिसृणाति पुरस्तात् दक्षिणतः पश्चात् उत्तरतः उत्तरेणाग्निं प्रागग्रां दाशगर्भान् सद्विस्तीर्य दन्तुं नेञ्चमात्राणि प्रयुनक्ति देवसंयुक्तानि अतितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसहितः प्रसुभा अदे अदङ्गा प्रथमगणपति हवनाख्यं करिष्ये। గరిట తీసుకోండి చిన్న గరిట అన్నం దగ్గర పెట్టుకొని మీరు అన్నం తీసుకున్నారు స్వాహ అన్నప్పుడల్లా శ్రీ మహాగణాధిపతయ ఇదం నమమ గణపతయ ఇదం నమమ గణపతయ ఇదం నమమ అనే మాట అంతరం అనుకుంటూ ఇదం నమ అంటే వేసినటువంటి ద్రవ్యం అంటే అహం అనే భావన లేకుండా నీకే సమర్పిస్తున్నా స్వామి, ఆ ద్రవ్యాన్ని నువ్వు తీసుకొని మాకు వచ్చినటువంటి ఫలితాన్ని మాకు ఇవ్వు స్వామి అని లేక ఇదం నమమ శ్రీ మహాగణాధిపతయ ఇదం నమమ అనే మంత్రం అనుకుంటూ మీరు బయటకన్నా పర్లేదు మనసులో అనుకోని అమ్మ అన్నం మాత్రము మంట ఎక్కడితో ఉందో ఆ మంట పైన వేయండి, చుట్టుపక్కల ఎక్కడ వేయకుండా మంట పైన వేసినట్టుగా, అంటే మనం వేసిన ద్రవ్యం అప్పుడే భూతమైపోయేట్టుగా అన్నం పైన వేస్తూ ఉండండి. సార్ మీరు బట్టి మంటని బట్టి నీ తగ్గించుకోవడం పెంచుకోవడం చేస్తుంది. శ్రీ మహాగణాధిపతయ నమః అనే మంత్రం అనుకుంటూ స్వాహ అన్నప్పుడల్లా వేస్తూ ఉండండి. ఓం గణానాన్వా గణపతిం హవామహే కవిం కవీనామశ్రవస్తం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పత ఆనశ్రవన్నోదమస్య సాధనకు స్వాహా. ఓం గణానాన్వా గణపతిం కవిం కవీనామశ్రవస్తం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పత ఆనశ్రవన్నోదమస్య సాధనకు స్వాహా. ఓం గణానాన్వా గణపతిం హవామహే కవిం కవీనామశ్రవస్తం జ్యేష్ఠరాజం ब्रह्मणस्पत आनश्रवन्नोदमस्य साधनस्य स्वाहा. ओं गणानान्वा गणपतिं कविं कवीनामश्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनश्रवन्नोदमस्य साधनस्य स्वाहा. ओं नमो प्राधिपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लम्बोदराज
एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा ओम नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा ओम नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा ओम नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा ओम नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा ओम नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा ओम नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरस्रं मे वशमानिक स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरस्रं मे वशमानिक स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरस्रं मे वशमानिक स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरस्रं मे वशमानिक स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरस्रं मे वशमानिक स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरस्रं मे वशमानिक स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरस्रं मे वशमानिक स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरस्रं मे वशमानिक स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री रुद्राय इदं नमः అనే మంత్రం అనుకుంటూ ఉంటాం గడువు కూడా శ్రీ రుద్రాయ ఇదం నమో ఒకవేళ మంత్రం మర్చిపోయినా ఏమైనా జరిగినా ఓం నమ శివాయ అనే మంత్రం అనుకుంటూ చేస్తున్నాం ఒకవేళ మంత్రం మర్చిపోయి ఉంటే ఓం నమ శివాయ అనుకుంటూ చేస్తున్నాం శ్రీ రుద్రాయ ఇదం నమః ఇప్పటి నుంచి కూడా రుద్రంతో హోమం జరుగుతుంది కాబట్టి ఓం నమ శివాయ అని శ్రీ రుద్రాయ ఇదం నమః అనే మంత్రం అనుకుంటూ చేస్తున్నాం ఓం అశ్వ శ్రీ రుద్రస్య ప్రశ్నస్య అఘోరహి అనష్టఛందః
संकर्षणमूर्ति स्वरूपो व्यवसावादित्य परमपुरुषस्य ईशरुद्रो देवता अग्निकृतरमेष्टकार्यागम् एकरुद्रीयावणे विनियोगः ओम सकलस्य श्रीरुद्राध्यादिस्य श्रीरुद्रो देवता एकागायत्री छन्दः तिस्रोऽनुष्टुभः तिस्रः पङ्क्तयः सप्तानुष्टुभः तेजगत्यो श्रीरामलिङ्गेश्वर स्वामी देवता प्रीत्यर्थे एकरुद्रीयावणे विनियोगः ओम अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः दर्शपूर्णमासाभ्यां नमः चातुर्मास्यात् मध्यमाभ्यां नमः नृभृताभ्यां नमः ज्योतिष्कामात्मे कनिष्ठिकाभ्यां नमः सर्वत्रत्वात्मे कथदष्टाभ्यां नमः अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमासात् हृदये स्वाहा चातुर्मास्यात्मे शिखाय वज्रो ज्योतिर्भृतात्मे कवचायुं ज्योतिष्कामात्मे हृदयाय वज्रो सर्वत्रत्वात्मे हस्त्राय बडो भोद्भोस्रवनिबन्धः ध्यानम् आपादानविस्तरान्तमौनं ब्रह्माण्डमानस्फरतो ज्योतिष्पाटिपूर्णैतवान्तामुधेये हस्तोकाप्रथमेकमीशमनिजं रुद्रानुवाकाञ्जपन्न ध्यायेदिच्छेदये योपदं विप्रविञ्चेच्छिवं ब्रह्माण्डव्याप्तेः भस्महिमरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाकवर्दा कदाशा शन्दकोदण्डास्ताः त्रियक्षा रुद्राक्षमालाश शाम्भवा मूर्तिभेदाः रुद्रा श्रीरुद्रसमुक्तप्रतिर्भा न प्रयच्छन्तु सौख्यम् ॐ शान्तो नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्नव उतो दैशवे नमः नमस्ते अश्वधर्मणे बाहुभ्यां नमः स्वाहा స్వాహాకారము లేటుగా వస్తుంది గమనించుకుంటూ చూసి జాగ్రత్తగా వస్తుంది यादेर्दशवादनोरघोरा पापकाशिनी त्रिगानस्तनवाशन्तमया गृहन्तापशाक्षे स्वाहा व्यामिषिं गृहन्तहस्ते वर्षस्तवे शिवाङ्कृता कुर्माहिगुंशे प्रियञ्जगत् स्वाहा शिवेन सा त्वा गृहाच्छा वदामसि तथा नस्तरजक्षं समनतसत् स्वाहा अध्यवोदिरोक्ता प्रथमो दैव्योऽभिषको तहैव सर्वा आज्ञभयन् सर्वा आशयाजान्य स्वाहा असौ यस्ताम्रसुमङ्गलः ये चेमा गुरुद्राव्योऽभिषासात्रो वैष्णवं केडयमहे स्वाहा असव्योमसर्पदनीलग्रीवो विलोहितः हृदयं गोपालचण्डधन्नार्यः हृदयनं विश्वाभूतानष्टवाद्य स्वाहा नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीनसे अधोयत्तानो हन्तेभ्यो करणम स्वाहा परमजस्तभयो रात्र्योर्जा याशेषपराता भगवः स्वाहा अवदन्तनस्तकुं सहस्राकृते विशेषञ्जाना मुखा शिवो न समना भव स्वाहा विज्जनकपर्दिनशल्यो बाणभागमुदा अनेशन्नस्येषव आभुरसनिधि स्वाहा याते हेतर्मिर्ष्णस्ते भूतः या अस्मान् विश्वस्त्रयत्वा परिभय स्वाहा नमस्ते अस्त्वायुधाय अनादाय कृष्णवे उभाभ्यां नमः बाहुभ्यां तवधर्मणे स्वाहा परिधर्मणो हेतरस्मार्दुष्टा अतोस्तवारे पुनरेक स्वाहा नमो हिरण्यवाहवे सेनान्यधिजानपतये नमो नमः वृक्षेभ्यः हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सत्पितराय प्रेमदे हरिरां पतये नमो नमः बपिलाय व्याघ्नेन्नानां पतये नमो नमः हरिकेशाय विघ्ने पुष्टानां पतये नमो नमः भवस्य हेतिदां पतये नमो नमः त्रयाताविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हत्याय वनानां पतये नमो नमः स्वाहा रोहितायस्तवदय वृक्षाणां पतये नमो नमः मन्त्रे वार्यक्षाणां पतये नमो नमः उच्चेद्घोषयाक्षन्द्रजवतीनां पतये नमो नमः कृष्णवीताः धावदत्तनां पतये नमः स्वाहा नमः सहमानाय व्याघ्रीनां पतये नमो नमः कुर्बानिलङ्घिने तेनानां पतये नमो नमः निशस्कराणां पतये नमो नमः वञ्चते परिमितस्तायुनां पतये नमो नमः निचेनवे परिजराकारण्यानां पतये नमो नमः स्फुलिकाभिधानिधानिमुष्णतां पतये नमो नमः सुमध्व नक्तञ्चरभ्यप्रकुन्तानां पतये नमो नमः पुष्णीषणे देशराय कुलिञ्चानां पतये नमो नमः स्वाहा नमः ईशमध्वदन्वाभ्यष्टभो नमो नमः आसन्वानेभ्यः प्रदानेभ्यष्टभो नमो नमः आदित्यभ्यभ्यष्टभो नमो नमः स्थितिभ्यभ्यष्टभो नमो नमः आसीनेभ्यशियानेभ्यष्टभो नमो नमः सुमध्वो जागृभ्यष्टभो नमो नमः तिष्ठभ्यो धावद्भ्यष्टभो नमो नमः सभाभ्यस्तभाभ्यष्टभो नमो नमः अश्वेभ्यः अश्वतिभ्यष्टभो नमो नमः स्वाहा नमः व्याधिनेभ्यः नमो नमः गणाभ्यष्टकम् अतिभ्यष्टभो नमो नमः कृत्सेभ्यः कृत्सिवतिभ्यष्टभो नमो नमः व्याधेभ्यः राजवतिभ्यष्टभो नमो नमः गणेभ्यः गणतिभ्यष्टभो नमो नमः रूपेभ्यः पुष्परूपेभ्यष्टभो नमो नमः महद्भ्यः क्षुल्लकेभ्यष्टभो नमो नमः रविभ्यः रवेभ्यष्टभो नमो नमः रथेभ्यः स्वाहा
शत्रुभ्यस्तबाणमानमस्येनाभ्यस्तबाणमानः शत्रुभ्यस्तङ्गहेतभ्यस्तबाणमानमस्तक्षवार्धकारे भ्यस्तबाणमानोपराले कर्मारे भ्यस्तबाणमानमत्युञ्जिष्टे भ्यारिषादे भ्यस्तबाणमानमभ्यस्तबाणमानमृगे स्वाहा नमः आव्याघ्रे भाविदन्ते भ्यस्तबाणमानोपराले भ्यस्तबाणमानमृत्सेभ्यस्तबाणमानव प्राते भ्रातृष्टबाणमानव कनेभ्यो गणपतिष्टबाणमानव विरूपेभ्यः विश्वरूपेभ्यस्तबाणमानव माभ्याक्षन्नते भ्यस्तबाणमानव प्रतिभ्योर्देभ्यस्तबाणमानवरतेभ्यः स्वाहा दतपदिभ्यस्तबाणमानवसेनः सेनादिभ्यस्तबाणमानवः क्षत्रभ्यस्तङ्ग्रहीतभ्यस्तवानमानमस्तक्षभ्यर्थकारे भ्यस्तवानमानमकुलालेभ्यः कर्मारे भ्यस्तवानमानपुंस्तेभ्यः निशारे भ्यस्तवानमानम इषिभ्यस्तवा మంట దగ్గరలో వేసుకుంటాం नमो स्वाहा ओम नमो भवागच रुद्रागच नमः शर्वागच नमो गिरिशाय विष्टाय नमो मेडस्तवाय नमो अस्मागत बाबुनाय नमो बृहते सवरशीयसे नमो वृद्धाय संवर्धनाय स्वाहा नमो अग्र्याय प्रथमाय नमः आजीवैताय राजरश्रीक्रियाय दीप्याय नमः ओम्याय पस्मन्याय वस्त्रदस्याय दीप्याय स्वाहा नमो ज्येष्ठाय वरिष्ठाय नमः पूर्वदाय अपरदाय नमो मध्यमागत अवगल्भाय नमो जघन्याय वध्न्याय नमः स्वभ्याय प्रसर्याय नमो याम्याय क्षेम्याय नमो वर्याय खल्याय नमः श्लोक्याय चावसान्याय नमो वन्याय यक्षाय नमः श्रवाय प्रतिश्रवाय स्वाहा नमः आशेनाय चाशरथाय नमः शूराय अपभिन्दते च नमः बर्विणे च वरोधिने च नमः बिन्विने च कवचने च नमः श्रुताय सुरसेनाय स्वाहा नमो दन्तभ्याय च हरण्याय नमो दुष्णवे च प्रवशाय नमो दूताय च प्रहिताय नमो निषङ्गिने नमस्ते शेषकेताय स्वाहा च सुधन्वय नमः सुत्याय वत्याय नमः कार्त्याय दीप्याय नमः सूर्याय च सरस्याय नमो नाद्याय च वैशन्ताय च स्वाहा नमः पूर्व्याय च वट्याय नमो वृष्याय च वर्ष्याय नमो मेघ्याय नित्याय नमः ईन्द्रियाय च रव्याय नमो वाक्याय च रेष्म्याय नमः वास्तव्याय च वास्तवाय च स्वाहा ओम नमः सोमाय मित्राय नमस्ताम्राय च नमः शृंगाय च नमः उपराज भीमाय नमः अग्रे वधाय दूरे वधाय नमः हंसे च अनियसे नमः विक्षे हरिकेशे नमस्ताराय नमः शम्भवे नमः शृंगाराय यस्कराय नमः शिवाय वराय स्वाहा नमस्तीर्थ्याय कपूर्याय नमः भार्याय नमः पद्रणाय चौधरणाय नमः आचार्याय लाज्याय नमः शिष्याय वेद्याय नमः सिगत्याय प्रवाक्याय स्वाहा नमः ईरिण्याय प्रपथ्याय नमः किमूलाय दक्षिणाय नमः कपट्याय नमः स्तेज नमः घोष्ट्याय नमः सत्याय गीत्याय नमः काट्याय गह्वरेष्ठाय नमः प्रदयाय वेष्ट्याय नमः पावुत्याय रजस्याय नमः शिष्याय हरित्याय नमः लोक्याय लभ्याय स्वाहा ओम नमः सोमाय नमः ईरिण्याय प्रपथ्याय नमः कुशलाय दक्षिणाय कृतय फलस्तेज नमः घोष्ट्याय सत्याय गीत्याय नमः काट्याय गह्वरेष्ठाय नमः प्रदयाय वेष्ट्याय नमः पावुत्याय यस्याय नमः शिष्याय हरित्याय नमः लोक्याय लभ्याय स्वाहा नमः ऊर्जाय पूर्ण्याय नमः पत्न्याय वनत्याय नमः प्रभुरमानाय नित्याय नमः आग्नेय प्रत्यवाङ्किके देवान् हृदये नमः विक्षिणके नमः विजन्मत्के नमः आनहते नमः आमीवत्के नमो नमः स्वाहा द्रापे अन्धस्ते दरिद्रनिर्णयित येषां पुरुषाणां येषां पशूनां माभैर्मानो मोहेषां कीर्तनामुत्स्वाहा यादेतशिवासनो शिवा विश्वाहवेहि शिवार्कशिवजिद्यानं जीवसे स्वाहा इमा गुरुत्राय वसे कुलत्रे क्षेत्रीराय प्रभरामहे मदिम्
सहस्राणि विष्णुं ग्रामे अस्नातु स्वाहा मृडानोर्ध्नतनमस्येत्विदागमसागतेमुते यच्छन्ति योष्मदादेवदादस्यां तत्र प्रणीतो स्वाहा मानो महात्मानो अर्भटं मानुषन्तमानं कृतं मानामदे पुनरमोदवादनं क्रियामानस्तदवाद्य स्वाहा मानस्तोयतरे मान आयुष्मानो गोष्मानो अश्वेशः वीरान् मानोर्प्रभावतनिर्मन्तरमसाविदे मते स्वाहा आरात्य गौतमहत्य क्षयत्रीरागस्मस्मेते अस्तु रक्षाधर्मचित्रहा स्वाहा सहेशलङ्कादैवान् मृदन्तनिमन्त्रमग्नं राजरत्रस्तवान् अन्विन्ते अस्तगवनिसेना स्वाहा परिणार्द्रस्य द्रवदेहगायुः अवस्थिरामद्दस्तनुष्मा मेघस्तोगात्मयात्मने स्वाहा मेढश्वरस्वागात्मनस्वनाभव परमेवक्षायनिधायमसान आचरपिनाकं विभ्रदागहि स्वाहा विकृतविदा नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रकं वेदयोनमस्तुन्यवन्ता स्वाहा सहस्राणि सहस्रावहस्तवैषयः तासामीशाना भगवत्पराधीनामकापते स्वाहा सहस्राणि सहस्रे रुद्रादिभूम्याः तेषाकु सहस्रजनविभागं स्वाहा अस्तुमहत्यन्नवेहेन्द्रक्षकवाधि तेषाकु सहस्रजन स्वाहा नीलग्रीवाशनगन्धाः शर्वादर्शमातराः तेषाकु सहस्रजनगन्धानुः स्वाहा ये ऋषेस्मिन्द्रा नीलग्रीवाविलोहिताः ये भूतानामृतसहस्रवर्धिनः ये अन्यजनानु ये पठामदक्षयर्दार्थः ये तीर्थांसकावन्तो न हिङ्गिनः ये तावन्तस्मन्दौधस्रे तेषाकु सहस्रजनगन्धानुः स्वाहा ॐ त्र्यम्बकं भजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं प्रभावबन्धनान् योगक्षेमं ददात् स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राजा ॐ नमस्ते रुद्रमन्नमोतो दशमे नमः नमस्ते रुने बाहुभ्यां नमः स्वाहा या दशशतमाशम्भोतः शिवाशरभ्यां स्वाहा यादर्दशिवादनोरघोरापापदाशिनी यानस्तनवाशन्नयाग्निहिन्ताभिजाकवे स्वाहा यां शिङ्गलिन्दास्ते एव हस्तमे शिवाङ्गतां कुलमाहिं शेखपुर्यञ्जगत् स्वाहा शिवेन सात्वादिधाच्छावदामसि यथानस्तरक्षमसुनाथ स्वाहा अत्यवयक्तापनवदैव्यभिगुरु ऐगुस्सर्वाञ्चम्भयन् सर्वा आशयाधान्य स्वाहा असौ यस्ताम्बुङ्गला ये क्षेमादूर्दासातुरवेशादुहेणे महे स्वाहा असभ्योदनीलग्रीवोविलोहितः उदयनं गोपालनार्यः उदयनं विश्वावनसंस्थानरस्वाहा नमः अस्तनीलग्रीवासात्राक्षायि विनिषे अतो यत्मानो भूतेभ्यो करणं स्वाहा प्रवंशमयोरात्रियोर्जा राजसपुरादा भगवस्वाहा अवतरणस्तगुंसहस्राभ्युदयन्ते विधिरिल्लानां मुखाशिवोनसोनावस्वाहा विद्यन्द्रकप्रदेहेन्द्रबाणवागुमुदा अनेशन्नस्येजव आवरस्वेकते स्वाहा यादे हेदर्मेणष्टास्ते भूतग्रह तया अस्मान् विशुदस्मे अस्माभ्य स्वाहा नमस्ते अस्माय सायनदाय कृष्णवे उपाभ्यां नमः बाहुभ्यां धर्मणे परिजनमनो हेद्रास्मानदक्षतः अतस्तवारे सुनिधे स्वाहा नमो हिरण्यवाहवे सेनान्येरिशान्यपदये नमो नमः तक्षेत्र हरिकेशे कृष्णपदये नमो नमः सत्पुञ्जरागतिमते पक्षीनापदये नमो नमः पक्षादिव्याजनानां पदये नमो नमः हरिकेशाय रूपिणे पशुतानां पदये नमो नमः भवस्येत्येकतां पदये नमो नमः रुद्राय तथा विनय क्षेत्राणां पदये नमो नमः सूताय हत्यागमनानां पदये नमो नमः स्वाहा रोहितास्तते रक्षाणां पदये नमो नमः मन्त्रे भारतरक्षाणां पदये नमो नमः भवते वारसैरां जयगोदाय करण्डै देवतीनां पदये नमो नमः भक्तगीताविरावते सत्कानां पदये नमो नमः स्वाहा सहमानाभ्यादिनाभ्यादीनां पदये नमो नमः निविघ्नेस्तेनानां पदये नमो नमः हस्तराणां पदये नमो नमः चिदयपरिचयस्तानां पदये नमो नमः निचेनवे पत्रायारण्यानां पदये नमो नमः श्रीकाव्यजगाविदुष्टां पदये नमो नमः श्रीप्रकुन्तानां पदये नमो नमः उष्णीर्णयकुलिन्तानां पदये नमः स्वाहा नमः ईश्वरदाधृष्टवानमानव आतङ्कालय प्रभृतालय दृष्टवानमानव आगच्छता विषयकृष्टवानमानव स्थित्थाविद्यकृष्टवानमानव आसीने कृष्टयाने कृष्टवानव सर्वजात कृष्टवानमानव सत्यदात कृष्टवा नमो नमः सभाभ्यः सभापति कृष्टवानमानव अश्वेकृष्टवानमानव स्वाहा ओम नमः आभ्याधने प्रविद्ये कृष्टवानमानव कृष्टवानमानव वृक्षेभ्य कृष्टवानमानव व्राते कृष्टवानमानव करेभ्य कनव कृष्णबालमानव पूर्वेभ्य विष्णुभ्य कृष्णबालमानव माध्यात्मलके कृष्णबालमानव अदित्यार्थे कृष्णबालमानवार्थे स्वाहा गणपति कृष्णबालमानव सेना कृष्णेन कृष्णबाल
नमो प्रदादिकरुद्राज नमः शर्वाज नमो नीलगिरिवाजितकण्ठाय नमः कवर्धने जपिष्टिकेशाय नमः सहस्राक्षाय नमो विष्णाय विष्णाय नमो मृदुष्टमाजे नमो ह्रस्वाय नमो प्रत्यय वर्गीते च नमो वृद्धाय संवर्धने च स्वाहा नमो अग्नियाय प्रथमाय नमः आश्वेजाय नमः शीघ्रियाय शीघ्राय नमः पूर्ण्याय च वसिन्नाय नमः स्वस्याय दीप्याय स्वाहा नमो ये चाय नमः पूर्णाय च अपरदाय नमः मध्यमाय च अपदग्नाय नमः चतुर्ण्याय च विद्याय च नमः सौभ्याय प्रदर्याय नमो याम्याय च क्षेम्याय नमो वर्याय कल्याणस्वरूप्याय च तसान्याय नमो मन्याय कक्षाय नमः स्तवाय प्रतिष्ठवाय स्वाहा नमः आशेनाय च अशुद्धाय नमः शूराय च प्रतिपदे नमः कर्मिणे च कर्मणे नमः पिण्डिने च पदे च नमः स्तुताय च सेनाय स्वाहा नमो दुर्गभ्याय च अनन्याय नमो दुष्टवे च प्रवशाय नमो दूताय च महिताय नमो निजगिने तेज नमस्ते शेषवेदाय च नमः स्वागताय च धर्मणे नमः कृत्याय रक्षाय नमः कात्याय देव्याय नमः सूर्याय च सरस्याय नमो नास्याय वैदिकाय स्वाहा नमः पूर्व्याय च वट्याय नमः मत्स्याय च वृष्याय नमः मेघ्याय नित्याय नमः कीर्त्याय च रक्षाय नमः वाक्याय च रेष्म्याय नमः वास्तव्याय च वास्तुपाय स्वाहा नमः सोमाय रुद्राय नमस्ताम्राय चारणाय नमः शृंगाय च पशुपदे नमः उग्राय च भीमाय नमः अग्रे पदाय च दूरे पदाय च नमः अन्ते च हरिके नमः क्षेम हरिकेशेभ्य नमस्ताराय नमः शम्भवे च नमः शंकराय स्तराय च नमः शिवाय रुद्राय स्वाहा नमस्तेत्याय पूर्याय नमः पार्याय च वार्याय नमः पदराय सौभराय नमः आकार्याय च लाड्याय नमः सृष्टाय च हेम्याय नमः सिकत्याय च प्रवाह्याय स्वाहा नमः हिरण्याय च प्रवध्याय नमः त्रिकोशिलाय च क्षयनाय नमः कपर्णे च पुलस्त्रिये च नमः गोष्ठ्याय नित्याय नमः कल्प्याय च ज्येष्ठ्याय नमः काव्याय च परेशाय नमः महापदयाय वेश्याय च नमः पागुसव्याय देस्याय नमः शुष्क्याय च हरित्याय नमः लोप्याय च लभ्याय स्वाहा नमः ऊर्व्याय च शूर्व्याय नमः पर्ण्याय च परमेश्याय नमः पवरमानाय च अभिकृते च नमः आख्ये प्रथमः किरिकेभ्यो देवान् भूमदेभ्यो नमः क्षीणकेभ्यो नमः जन्मकेभ्यो नमः आदहतेभ्यो नमः अमीवत्केभ्यो नमः स्वाहा द्रापेन्द्रनिर्वहता येषां पुरुषाणां येषां प्रगुणात्मा भैरमा रमोहे शान्तिग्रामतो यादन्तशिवादनो शिवा विश्वाः वेत्री शिवार्धशिवहिदयानुयोसे स्वाहा इमा गोरुद्राजवसे कवर्तने क्षेत्री राजप्रभरामहे मजन् यथा विष्णुं वृष्टिग्रामे अस्मादर्गस्वाहा मृणानन्दवसे क्षेत्री राजमस्वामि देवते यच्छज्याश्वराजगर्गस्याग्रजत्रितो स्वाहा मानव महात्मानव अर्धब्रह्माणव क्षन्ता उत मानव उच्चिदं मानवमदेवतरं मानवादनं प्रियामा सर्वाद्रिय स्वाहा मानस्तोक्यतये मान आयुष्मानव गौरमानव अश्वेन्द्रितः हीरान् मानव सर्वादयुष्मन्तवसाविदेवते स्वाहा आराध्य गौरवृत्ते क्षेत्री राजसुमस्मेते अस्तु रक्षादयधर्मशतुरः स्वाहा सहेष्णङ्गदेवानं प्रगतविवदमुग्रं मृणादन्तसमानं नित्यासुरपञ्चेना स्वाहा परिणार्जस्य धनर्जयगायोः अवस्थिरामपद्मस्तनश्वेभ्यस्तोकाद तनयायुवडे स्वाहा वेणुपुरस्मरामः परमे चारुनन्दाय कृतिर्मसाद आचरताकविप्रदागे स्वाहा विगतनमस्ते अस्तुः यास्ते शास्त्रं हेदयो नमस्सुरवन्ता स्वाहा सहस्रान् सहस्रभवस्वहेतः तासामीशन भवपराधनकावले स्वाहा सहस्रान् जयरुद्राय भूम्यान् केशाग्रधर्मः स्वाहा नमस्ते भयप्रत्याम्ये नमस्ते नमस्ते विष्णुष्णोद्देशं भोजमेदं स्वाहा श्रियं पदं भजामहे सुगन्धिष्टिवर्धनं वर्वाहनां सत्यमक्षेमां प्रदा स्वाहा ॐ भोगराजा ओर्णं नमस्ते रुद्रमनोदय नमः नमस्ते रुद्रमणे बाहुभ्यां स्वाहा यादहि शुद्धमाशम्बोधः शिवाशनप्यादनद स्वाहा यादन्तशिवातनोरघोरापापकाशिनी प्रियानसर्वाग्रहस्ताभिराधने स्वाहा यामशीग्रहन्तास्ते वयस्त्रे शिवाङ्गतां कुर्माहं श्रीगुरुहञ्जगत् स्वाहा शिवेरसात्महविहाच्छावदामसि तथा सर्वक्रोस्नाद स्वाहा अर्थवक्ता परमोदैवभ्यो अहेगोस्सर्वाञ्जमजन् सर्वाहार्याधान स्वाहा असव्यस्तां प्रविसङ्कलः ये क्षेमा गोरुद्राजगष्टासा सर्वैषधुहेडे महे स्वाहा असव्योधप्रेणक्रियोलकः उदैनं गोपालन्दधार्यः उदैनं श्रावणसंसार स्वाहा नमः अप्रेणक्रिवासास्त्राभ्याय वेदिके अधत्वानां
स्वाहा प्रथमशस्त्रया रात्रियोर्जां चाच प्रातः स्वाहा आदर्शसहस्राक्षरनिर्जनमुखाशनसनः स्वाहा विद्यनकमलबाणवाकुमुदा अनैषण्यस्येषव आभृषण स्वाहा याते हितवशस्तमोदनो या अस्मान् शस्त्रज्ञापरभ्य स्वाहा नमस्ते अस्मद्भयता कृष्णवे भाभ्यां नमः बाहुभ्यां तपन्ने परधर्मः हेतरस्मरस्वाहा अधर्षवारे स्वाहा ओम नमो नमः नमो ज्येष्ठकृष्ण पुरदाय वरदाय मध्यमाय जामकल्पाय मनकन्याय श्लोक्याय प्रदेवजाम्याय कृष्णेम्याय नमः और वर्याय कल्याय श्लोक्याय वसान्याय मावन्याय दक्षाय वस्त्रभाय प्रतिश्रवाय स्वाहा नमः आश्रयनाय चाश्रिताय शूलाय अपभितते नमः परमेने वरोधने नमः विवेने कवचने समस्तताय सुरसेनाय स्वाहा नमः दुर्लभ्याय अनन्याय नमः दुष्टवे प्रभुषाय नमः दुर्गाय नमः निश्चिते चेतनमस्ति शेषवेटाय नमस्वागताय सुरसत्याय नमः दीप्ते सुद्याय तस्य नमो नामकाय वैशिष्टाय स्वाहा नमः पूर्त्याय भट्याय नमः वश्याय पुष्याय नमः मेघ्याय दिव्याय महीयाय नभ्याय नमः भात्याय रेष्म्याय नमः वास्तव्याय वास्तवाय स्वाहा नमः वास्तव्याय वास्तवाय स्वाहा नमः सोमाय नमस्ता अपराधाय शिष्टाय नमः अपराध नमः अग्रे वदान्ये वदान्यमः अस्तेज अनेयसे नमः विषये भारतेशे नमस्ताराय नमः शम्भवेज मया भवेज नमः श्रीनारायण नमस्काराय नमः शिवाय स्वाहा नमस्ते दिव्याय गोविन्दाय नमः पार्याय वार्याय नमः प्रणाय स्तोत्रणाय नमः आराध्याय लाध्याय नमः शिष्याय वेद्याय नमः सत्याय प्रभाव्याय स्वाहा नमः इन्द्याय प्रबन्धकाय नमः कोशिलाय दक्षिणाय नमः कवर्धय पुलस्त्यै नमः गोष्ठ्याय विद्याय वस्तव्याय गेह्याय नमः आद्याय परेशाय नमः हरय्याय निवेश्याय नमः पापो सभ्याय यस्याय पुष्याय धारिकाय नमः लोभ्याय गौरव्याय स्वाहा नमः ओर्व्याय सोर्व्याय नमः पद्याय वदत्याय नमः भगवानाय विघ्नाय नमः आह्नाय नमः प्रत्येभ्यो देवात्मदे नमः विष्णुवे नमः विष्णुवे नमः आनन्दे नमः आमिमत्ये नमः स्वाहा द्राव्यन्नद्रनिर्णयता एषा पुरुषाणां एषा पशूनां माहेर्मारो एषा केन्द्रमः स्वाहा यादेव स्वात्मा शिवा विश्वाः वेदे शिवार्धस्य वैदिध्यानां जीवसे स्वाहा यमातोर्द्राय वसे कवर्तने क्षेत्रीराज प्रपरामहे मने यदा विष्णु कृष्णग्रामे अस्मात् स्वाहा मृणानां दस्य क्षेत्रीराज वसामिने मते यच्छन्त्यो सदाय व्यादस्य अवतरते स्वाहा मानव मानव अर्थं मानव क्षत्रमानव इदं मानवदे पितरं मानमातरं क्रियामानं सनमातरं स्वाहा मानव पितरे मानवाहि मानव मानव अश्वे वीरान् मानव नतावसादेवते स्वाहा आराध्ये गौरवृद्धे क्षेत्रीराजस्मस्मैते अस्तु रक्षादने नमः स्वाहा सहिष्णुगतैवानं मृगन्धविमसमुद्रं प्रणदत्यस्वान् पन्नन्ते अष्टमसेना स्वाहा परिणमस्य तवदृत्यसमदकाजोः अवस्थिरा भगवत्यस्तनश्मेघस्तवगाथा हरे आयुर्णय स्वाहा वीडकनदाशि पौनस्मनः परयच्च आदिनदाय मसालकातरज्ञानदाय स्वाहा विकलराजमस्ते अस्तवः यास्ते शास्त्रं शैलीवनमस्त्रवन्ताः शास्त्रान्तास्त्रवा होस्तवहेदयः तासामीशान भगवत्पराचीनां स्वाहा सहस्रान्ताते रुद्रादिभूम्याः एषा गुरुशास्त्रजनयमन्मनः स्वाहा आत्महत्यर्थवे क्षेमवाधि नीलग्रीवाशिगन्धाः सर्वादर्थमादराः नीलग्रीवाशिगन्धानगोत्रावश्याः ये भूमिन्द्रा नीलग्रीवाविलोहिताः ये भूतानां दर्शनपत्नः तेषा गुरुसन्तत्मानि स्वाहा नमोऽत्रे ये पृथिव्यां ये दक्षिणे दिव्येषामन्नं पादौ वर्षहस्ते पद्मप्राते दक्षिणादे पतित्वादि जलभास्ते नमस्ते नामनिर्देशमाय नमस्तेशं भोजनभेदान् स्वाहा त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकनामन्दिरं क्षीमां स्वाहा योर्द्रअग्नव्यभुजोर्व्याक्षास्त्रराज्ञा स्वाहा एते सहस्रमहिनं प्राशान्तं योवर्त्यादिते तान् यज्ञस्य मान्या सर्वाणमिजामहे स्वाहा पृथिवे स्वाहा पृथिवे स्वाहा प्राणानां प्रतिष्ठानां शान्तिः येनान्येनाः प्रियं नमो रुद्राय विष्णवे मंत्रमे पाहि स्वाहा ओम अग्ना विष्णुतोषे वामतत्वाग्नः तिर्नेर्वाचे विरागनं स्वाहा
बलंच में ओजस में साहस में आयुष में जलाच में आत्मा में तनुष में समझ में वर्म में काल में स्थान में परम से शीरण में स्वाहा ज्येष्ठ आदिवत्य मनुष्य भावस्त में मत में भस्म में देव माज में महे माज में वन माज में पद माज में परस माज में अंधा दिया में धन्य धन्य दान में जगत में धन में तेरे तीरा में अवस्त में चातक में समाज में सुगंध में सुगंध में विद्युत में वेदिक में मुदत में मुदत में सुगंध में सुगंध में अर्धंत में अर्धित में कृतंत में कृतंत में मदत में रूप में स्वाहा शनिच में मयश्च में पर्यश्च में कामश्च में कामश्च में सोमनच में भद्रच में श्रेष्ठ वस्तु में पवित्र में गुरु में तारा में दुर्य विश्व में अंतर में जातक में सोच में पदत में सिर में लयस्थ वाले में कैलाश में दीपक में दीर्घकाल में जलंत में सुगंध में शनिच में सुगंध में स्वाहा ऊर्ज में सोडता में पयश्च में रक्त में जगत में और में रईश में राइस में पुष्ट में पशु में भोज में भोज में पूर्ण में पद में भोज बावन में चिंतन में आश में जला आश में उद्गाश में कलवा आश में गोधूमा आश में मधुरा आश में प्रियंग वश में श्यामा का आश में दीवारा आश में स्वाहा आसमान में मत्स्यकाज में गृहस्थ में पर्वताश में सकदाश में वस्त्रयश में हिरण्य में श्रीरंगधनुष में श्यामंच में लोहन में कृष्ण आपस में विरज में पशुत्र में पशु में ग्राम्य में परमहार विनाश एक कल्पताम स्वाहा अग्निष्ट में इंद्रष्ट में सोमष्ट में इंद्रष्ट में सविता में इंद्रष्ट में सरस में इंद्र में पूषार में इंद्र में ब्रह्म में इंद्रष्ट में इंद्रष्ट में इंद्रष्ट में इंद्रष्ट में धाता में इंद्रष्ट में शिव में इंद्रष्ट में मरुदष्ट में इंद्रष्ट में विश्वे में देवा इंद्रष्ट में इंद्रष्ट में इंद्रष्ट में योष्ट में इंद्रष्ट में मोर में पदा में स्वाहा आगोरष्ट में चलेगा आप में बाप में दिया चले इंद्रवा जैसे में इंद्रावण में प्रतिष्ठान में शुक्र से मंदिर में कृष्ण में से मंदिया में माहे चार जय सात में सात में पाद में हार में स्वाहा एक मस्त में पदे में वेद में दृष्टियार में दासन में दावा सर्वर में द्रोण में वायुजन में कौन वचमाद में निष्माद में वेद में हरता में ग्रहा में तत् में पुरडा का आदेश में घर में कष्ट में पूरे में प्राण में पृथ्वी में दूध में छपरे अपने नाम के साथ में दीक्षा और आत्मा में दिखते हैं स्वाहा गर्भा आश्रम साथ में जीवन में जीवन के बाद पंचार में त्रिमत साथ में पुत्र के बाद जो है पंचवार में पष्टो है वो पुत्र में है दिन आगे नाम प्राण नाम बाण जगताम ज्ञान जगत स्रोत जगताम बल जगताम बाल जगताम आत्मा जगताम विद्या स्वाहा एकाज में दस्तमे पंचमे सप्तमे नवमे एकादश में त्रयोदश में पंचदश में सप्तदश में नवदश में देव में सूर्य में चार के द्वादश में काल में सतार में सातवां वार्षिक स्थापना में संपूर्ण दृष्टि ज्ञान चार भगवान समस्त स्वाहा हिरा देव हो मनोरंजन विश्व देवा सूर्यो पद प्रदेवा धर्मा हिंसे मनुष्य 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 देवे परगन कृष्णा मनुष्य तस्तमा देवा समाधि धरण स्वाहा ओम शांति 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 आदित्यार्थे जताय नमः ओम सासिन शाब्र शास्त्रार्थ शास्त्रपाद साविश्वार्थ स्वाहा पुरुषे वेदकुं सर्वं यद्भूतं यत्मभ्यं उदावृतस्येषालः तन्नेनाग्रहदे स्वाहा एतावानस्महिमा अतो जायागतपुत्रात् पादो अस्विष्टा भूतानि त्रिपादस्यावृत्तिः स्वाहा त्रिपादुके पुरुषः पादो अस्येहा भवात्मनः तदा विश्वं विक्रामतो शासनानि शने अभिस्वाहा तस्माद् पंचनाय ये मंत्र मार्च सप्ताह तस्मात् रात्रि पश्चात् कृष्णांशा देवाय नर्मदा संतो अस्यास्मिता किं वेश्वयन् शरद् स्वाहा सप्तास्यासन् वर्धयः सप्तदपदाः देवाय निर्गतवानाः अपद् पुरुषं स्वाहा तय्यक्तं परस्य प्रोक्षणो तय्यक्तं परस्य प्रोक्षणो पुरुषं जातमकृतः तेन देवानन्दा साध्याथे श्री स्वाहा तस्मात् विज्ञान सर्वदा संभ्रमं राज्यं अशोकस्ताभिश्चक्रे वाग्यज्ञानो आरण्यान् ग्राम्या श्री स्वाहा तस्मात् विज्ञान सर्वदा अरसामानिद्रे छन्दागुंसस्मादो यस्मादाय स्वाहा तस्मात् स्वादायन्दा एकेच प्रियातः लाभनति तस्मादो तस्मात् जादा अदाय स्वाहा यत्परि
मुखङ्किमस्य को बाहु बाहु पादावुद्भिदे स्वाहा ब्राह्मणो समकमासीत् बाहुराजन्यप्रदः ऊरुदस्य द्वेष्यः पद्मागुंशूरो अजात स्वाहा चन्द्रमः मनसो जातः चक्षुः सूर्याभिदागता मुखान्द्रश्राग्निश्च प्राणाद्यजात स्वाहा नाभ्यासिन्द्रक्षन् शीर्ष्णोद्यो समर्पदा पद्धां पुनश्श्रोत्रादो दानवभागं स्वाहा वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णकमसत्कारे सर्वानुपरिचितेरः नामानि कलास्ते स्वाहा ध्याता पुरस्ताजगदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रतिसहस्रः तमेवं विद्वानमुदे भवति नान्यपन्थायनायुधे स्वाहा यज्ञने किमगिरिदेवाः तान् धर्माणि पठमान्यासन्नम् देहनागं महिमानसंगे यत्र पूर्वे साध्या संदेवा स्वाहा अग्नः सम्भोजप्रवेरसाच्च विश्वकर्मणस्मर्तदाति तस्य त्वष्टा ब्रह्मेति तत्पुरुषस्य महिमानमग्रे स्वाहा वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णन्तमसत्परस्तात् तमेवं विद्वानमनुभवति नान्यः पन्था विदिते स्वाहा प्रजापतिश्चरतिगर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीरा प्रजन्ति यो स्वाहा मरीषीणां प्रपञ्चते सः यो देवेभ्याधिपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यः स्वाहा नमोर्चाय ब्राह्मणे प्रजं ब्राह्मणजनयन्तः देवाकृतप्रवन्नो यस्यैवं ब्राह्मणा विद्यात् स्वाहा तस्य देवासनमसेः ऋषिलक्ष्मीपत्न्युः अहोरात्रे पार्श्वे नक्षत्रादिवं स्वाहा अश्विनौ व्याप्तम् इष्टं मनुष्याणाम् अमुं मनुष्याणां सर्वं मनुष्याणां स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा हिरण्यवर्णां हरिणीं सुरस्रजा चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः स्वाहा तां महावः जातवेदो लक्ष्मीर्वदामिनीः यस्यां हिरण्यं विद्येयं दामश्रीं प्रजानं स्वाहा अश्वपूर्वां बृहस्पत्यां हस्तादप्रबोधिनीं श्रीदेवक्रिये शेर्वादेवी धृतां स्वाहा तां सोऽस्तां हिरण्यप्राकारां मार्गां जलन्तीं दृग्धां तर्पयन्तीं पद्मे स्तां पद्मवर्णान्तां नवक्वयेशीं स्वाहा चन्द्रां प्रभासां निहसाद्रन्तीं श्रीलोके देवजनां तारां ताम् अग्निदेवीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीरेण स्नात्वामृते स्वाहा आदित्यवर्णे तपसोधिता तपस्विस्तोतमित्रः तस्य परान्तान्मायान्तराजास्तवाभ्याम् अलक्ष्मीं स्वाहा उपैतवान् देवस्मकीर्तिश्वरनाथः आददेवतवस्त्रास्तेस्तकीर्तिमन्दितात्मे स्वाहा चतुर्भासामलान् ज्येष्ठा लक्ष्मीर्नाशयाम्यम् आभूतिमसमर्पित सर्वानन्दविग्रहान् स्वाहा गन्धद्वारां प्रतिष्ठाङ्कदेशिनीः ईश्वरीं सर्वभूतानां तामपत्रेण स्वाहा मनसः कामाकोतिर्मनसत्वनिमहे शूनागोपन्नस्ते श्री श्रीतामे स्वाहा कर्तमेन प्रजा भूतामसि सम्भवनर्दमा श्रियं वासे मे फले मातरपत्राण्ये स्वाहा आपसरसिद्धान्ये अचिदैवे मातरं श्रियं वासे मे फले स्वाहा आद्यां यक्करेण विष्णुं स्मरणां हेमानि सूर्यां निर्णीं लक्ष्मीं जातवेदा मम स्वाहा आद्यां यक्करेण विष्णुं स्मरणां हेमानि इन्द्रां निर्णीं लक्ष्मीं जातवेदा मम स्वाहा तां महामजानकामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योष्मान् वन्दे मूर्धानं स्वाहा महादेवी विष्णुपत्निदेवी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा ध्यानते शेषरवां कामरात्रिमन्तः निवेदः सनः परिवार विश्वानाय सन्दन्दाति स्वाहा नामदिवन्नाथमसादरन्ति वैरोधने खलवने कृष्णाः दुर्गादेवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरदेव स्वाहा आग्ने ब्रह्मार्यानभ्यो अस्मान् स्वस्तिभृतदुर्गादिष्टाः पूष्टपृथ्वीमवलानन्दीमवादवताय तनयाज्ञो स्वाहा कृष्णान्नाथगः दातमेतस्सत्तनः दुर्गादिपदिशि अग्ने अत्रपद्मसाग्नो अस्माकं गोत्रिदासो नाम स्वाहा प्रतनादिपदं सामानमुग्रवग्निभूमे पद्मात्सस्तात् सरपरगान् विश्वाक्षामदेव अतदृदात्ति स्वाहा प्रत्नोष्कमेभ्यो अध्वरेष्णात्महोदानमेसि स्वाञ्जाहार्येतमिप्रे स्वासुप्रे स्वसर्वाणि स्वाहा गोमर्दिष्टमयेतमेः त्रिमिषितुरन्तरेव नाटस्थप्रशंसानामिष्टवीं लोकेमादिगन्धां स्वाहा आद्यायनाय विद्महे कन्यकुमारदेवी तन्नो दुर्गिः
పురోసంతే స్వాహా సంసృష్ట ఆఖరి ఫ్రెండ్స్ పెట్టుకోండి 12 సార్లు నేను వేసుకోండి 12 గంటలు లెక్క పెట్టుకొని వేసుకోండి ఓం ఏకం ద్వే త్రీణి చత్వారి పంచ షట్ సప్త అష్టౌ నవ దశ ఏకాదశ ద్వాదశ ఇంత కూడా తీసుకోండి నీళ్ళు ఉంచుకోండి ఉంచుకొని లేచి ఉంచండి స్వాహ అన్నప్పుడు అనేది మొత్తం తీసుకోండి ఓం సప్త
योहेन मेषाधारामिष्मिन् लोके पिण्वमानवस्तहाज्यं तेजोवाज्यं तेजोवसोद्धारा ते सेवास्मे तेजोवन्धे तोकामावै असोद्धारा कामानेव वन्धे यं कामयेत प्राणानस्यान्नाद्यम्बि पूर्णाहुतिमुहूर्तशुमुहूर्तो अस्तु अस्मिन् मुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणाम् अत्यन्त आनुकूल्यता सोमलाभास्तु అగ్నిచుట్టూ కూడా 7 ప్రదక్షిణలు తిరగాలి. మగవారి ముందు ఉండాలి, ఆడవారి ముందు ఉండండి. 7 ప్రదక్షిణలు అయిపోయిన తర్వాత ఎవరి ప్లేస్లో వారు ఆగండి. ఓం అగ్నేయ సుపథారాగే అస్మాన్ విశ్వాన్ దేవయనాన్ విద్వాన్ యుజాన్ విద్వాన్ యోధస్మద్యుహరాణమేణ భూమిష్ఠాన్ నిరమోక్తిర్విధేమ ప్రవశుక్రాయ భానమే భరద్నగం హర్యం మతించాల్తయే సుపోతం यो देव्यानि मानसादिना विश्वन्तर्विश्वान् विद्मनादिधाति आच्छागरमतयो देवयन्ति रज्ञयन्ति द्रविणं वीक्षमाणाः नन्दशकोत्सप्रतीककुस्मञ्जगो हातिमाः मरतिर्मानजानाम् अग्ने त्वं पारयामद्यो अस्मान् सप्तदर्शन्तान् विश्वाः भूष्टपृथ्वीमफलानवर्ते भवा तवकाल तनयायोः प्रकारवामरणा वच्यमाना देवस्त्रीचीनगरदेवयन्तः दक्षिणाभात् वायुने पराच्येते हरन्ति हृदये घृताचीनीं सकृते अग्ने नमः द्विस्ते नमः त्रिस्ते नमः चतुस्ते नमः चतुर्थमस्ते नमः दशकृतमस्ते नमः शतकृतमस्ते नमः आसहस्रकृतमस्ते नमः अपरमितकृतमस्ते नमः नमस्ते अस्तु मामाय पुंसीः नमस्ते कारुह अत्याग नमस्ते दक्षिणा आग्नये नमः आहव नियाय महावेगी नमो नमः काण्डद्वय उपपाद्याय कर्म ब्रह्म स्वरूपिणे स्वर्गाप वर्गरूपाय यज्ञेश्वराय नमो नमः यज्ञेश अच्युत अनंत गोविंद कृष्ण विष्णु वासुदेवो नमोस्तुते नमस्कार చేసుకొని మీ గోత్రనామాలు మీ ఇంట్లో ఇబ్బందులు ఓం पर्याप्त्य अनन्तराय सर्वस्तोमोदरात्रबद्ध महत्त्वपद सर्वस्याप्ति सर्वसिद्धि सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति शतमानं भवत्यायुः बृहस्पतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते धनं धान्यं पशुं बहुपुत्रलाभकं शतसंवत्सरं दीर्घमायुः यजमानस्य सम्पूर्ण वज्रदेह आरोग्यदाभिवृद्धिरस्तु दीर्घमार्कण्डे आयुष्याभिवृद्धिरस्तु आरोग्यदाभिवृद्धिरस्तु यजमानस्य कुशेन धनकनकवस्तुवाहनव्यापाराणि समृद्धिरस्तु तथास्तु श्रीरामलिङ्गेश्वरस्वामिकृपाकटाक्षप्रसिद्धिरस्तु आयुर्वर्धांशवर्धां दीर्घमायुः ओम शांति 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 रामलिङ्गेश्वरस्वामिनः सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवन्तु सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु हरिः ओम तत्सत् కావాలని చేస్తారా